सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हव कि आप सब कोई बढ़िया, स्वस्थ और मस्त हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। और बहुत पहले एक कमेंट रहिस हे, काबर कि मैं इतना दिन के बाद ही वीडियो डालथव ना, तो दो चार वीडियो के पहली, है ना, तो ओमा एक कमेंट आए रहिस हे बेड के बारे में, जो कि देखे ला आप मन ला मिलत रहिस हे कुछ कुछ वीडियो के माध्यम से या फिर रील्स में जो भी। तो ना, ए बेड ला आप मन देखे रहे हो, जो कि मोला बहुत दिन हो गए खरीदे, लेकिन दिखाए नहीं रहे हों, मतलब बताए नहीं रहे हों। दिखाए बर तो दिखात हों, लेकिन बताए नहीं रहे हों कि हमन न्यू बेड खरीदे हन इसे करके। तो आप मन ला पता चल गे रहिस हे। चलो, फिर मैं सोचेंव अब पूछतेच हा तो मैं बता देत हूँ इसे करके। तो हाँ, नया बेड खरीदे हन करीबन 7-8, नहीं, 7-8 महीना बहुत ज़्यादा हो जाही, 3-4 महीना शायद, 4 महीना या 5 महीना ऐसे ही कुछ होत हे। तो नहीं जी, 6 महीना हो गया शायद। तो खैर, ओला छोड़ा, नया बेड है और अभी न्यू बेड शीट लेके आए हों, तो मैं सोचत हों यही लगाऊँ। एकर पहली दो ठो अउ खरीद डरे रहेंव, यह तीसरा नंबर के। तो अभी सोचे हों नया जब लगात हों तो आप मन ला दिखाऊँ इसे करके। तो पूरा बेड ला मस्त मैं जमा, मतलब साफ सफाई कर दिए हों और न्यू बेड शीट लगा दिए हों। तो देख सकत हो कैसे लगत हे, अब आप मन बताहा। तो अभी हमन ह अब जाने वाला हन गाँव, है ना। तो और ये वाले वीडियो हर मोर कई दिन के मिला के ना, मैं वो क्लियर कर देत हूँ। और पुराना वीडियो ये हरे, अभी हमन घर जात हन ना, त का चीज़ बर जात हन, तीजा मनाए बर मैं जात रहूँ घर, तेन टाइम के वीडियो है। और ओखर बाद जितना भी फेस्टिवल होइस हे, ओखर बाद के भी मोर पास कुछ म फोटो है, कुछ म छोटे छोटे एकदम 2-3 सेकंड के वीडियो है, तो ओला मतलब नहीं डालत हूँ, काबर कि वो शॉर्ट वाला वीडियो बनाए बनाए हूँ ना, तो ओखर वजह से ए वाले म नहीं डालत हूँ फुल वीडियो म। तो ओखरे वजह से जेन भी क्लिप है मोर पास वीडियो में डाले के लायक, सिर्फ ओही ला आप मन के साथ शेयर करूँ। और ये वाले भी वीडियो क्लिप मोर पास नहीं रहितिस, पता नहीं कैसे मन लगिस वीडियो बनाए के, काबर कि चिंटू ल देख सकत हो आप मन, सो हे बस म, वो मुँह ला खोल के सोए, कितना प्यारा लगत रहिस। तो मैं सोचे चल थोड़ा सा वीडियो बना लेथव करके, वही चक्कर में थोड़ा बहुत एहू वाले क्लिप ह रह गिस मोर पास, नहीं तो फिर मैं तो ये टाइम वीडियो डालत नहीं रहे हूँ। संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं घर, और घर आके देखत हन तो पूरा मोहल्ला के नक्शा चेंज हो जात हे। पूरा हर तरफ फ्लोरिंग, मतलब का बोलना चाहिए, रोड बनाए जात हे हर गली में। देखो, वो साइड हमर बुआ मन के घर कति जाए बर भी रोड बन गे हे, और ये देख, एहू पास भी बने हे और एहू साइड बने हे, मतलब हर गली मोहल्ला में रास्ता बनत हे। चलो, चलो, आगे तीजा मनाए, तीजा मनाने आए हैं, है ना चिंटू? तीजा पोला। पहले पैर धोना चाहिए। दूसरा बॉटल रखा है। मैं भाजी बना हाँ। चिंटू क्या लाया है, मुझे नहीं पता है। क्या लाया? सबसे पहले बैग यहाँ पे रखेंगे, किचन में जाएंगे, देखेंगे का भाजी बना है। का भाजी है? पत्ता गोभी। अरे, आपको तो सब खाने का मन लगता है। तो ये हरे बिलासपुर के वीडियो, जो कि अभी रात के टाइम है, तो हमन ला आइसक्रीम खाए के मन लगिस हे खाना वाना खाए के बाद म। तो हमन निकले रहे हन खाए बर आइसक्रीम। तो सबके अलग-अलग, का बोलना चाहिए, पसंद। तो अपन अपन पसंद से खात हन, ते चिंटू पूरा अपन मुंह म लगा लिए हे। ओखर बाद फिर आप मन ला करवा चौथ के क्लिप मिलत हे, ये वाले मेहंदी वाला जो वीडियो हे, ओ हरे करवा चौथ के दिन मैं हा एक दिन पहली रात को मेहंदी लगवात रहेंव अपन देवर से। बहुत अच्छा मेहंदी लगाथे, जो कि मैं हर बार बोलथों। तो भाई, जो इंसान तारीफ के काबिल रही, ओखर तारीफ ही करे जाही। बहुत अच्छा मेहंदी लगाथे, तो ओकरे सेती बोले हों। तो ओखर कुछ काम रहिस हे, लेकिन फिर आइस ओह मेहंदी लगाए बर कि नहीं, चल ठीक है, पहले मेहंदी ही लगा देथों, इसे करके। तो बहुत अच्छा लगिस। ओखर बाद फिर ए हरे दीपावली के क्लिप, जेन म नानू और चिंटू दोनों मिलके पूजा करत हे। ओखर बाद फिर आप मन ला मिलत हे ए वाले, हाँ, का बोलथे, एकादशी के दिन के गन्ना वाले जेन तिहार रहिथे ना, ओही दिन के वीडियो क्लिप हरे, जो कि रंगोली बनाए रहे। सुंदर लगत रहिस ना कि मन लगिस के एला भी थोड़ा बहुत वीडियो बना ले रहिथों कहिके, तो एहू वीडियो मोर पास रहिस, तो एला भी मैं आप मन के साथ शेयर कर दिए। तो ऐसे करके जो भी रहिस हे छोटे मोटे वीडियो आप मन ला दिखा दिए। अउ पुराना जितना भी वीडियो रहिस हे, ओला मैं यही मेर कंप्लीट करत हूँ। एती बर आप मन ला नया व्लॉग मिलही देखे बर संगवारी हो, जो भी जितना दिन में भी आही डेली डालहूँ, ऐसे तो नहीं बोल सकूँ, लेकिन कोशिश करहूँ। तब तक मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहा, जेन मन नहीं करे हा, और लाइक भी कर दे, कमेंट करे ल मत भूला हा। मिलबो फिर दूसरा व्लॉग में।